आज हम भैया ऐसन पोस्ट शेयर करतने इनसे काफ़ी दुखदाई बा, काफ़ी सोचे वाला बात बा कि कुछ दिन पहले गाना आयल रहल खेसारी तोर अक्षरा भइल रंडे का बताई गईले केहू और बा। फोटो संदीप तिवारी के लागल बा। संदीप तिवारी खुद तो पहले से बदनाम बारे, उनका के और बदनाम करे के कोशिश कइल जा रहल बा। साथ में खेसारी लाल यादव के भी बदनामी बा, काफ़ी लोग बदनाम करता और का बताई। फिर साथ में अक्षरा सिंह के भी बदनामी कइल जाता। बहुत गलत बा भैया, ऐसा ना होए के चाहिए। अच्छाई के लिए केहू के नाम यूज कइल जाता तो अच्छा लगेला, लेकिन इतना गंदा गाना समाज में अच्छा ना लगेला भैया। और ऐसन एल्बम के भी नाम ना रहे के चाहिए जिससे केहू का दुख पहुँचे, ठेस होए। ऐसन एल्बम के नाम ना रहे के चाहिए। और कुछ कंपनी लोग ऐसन एल्बम के रिलीज़ भी कर रहल बा पब्लिसिटी खातिर। अगर केहू के बदनामी होए तो पब्लिसिटी, वैसन पब्लिसिटी ना चाहिए केहू के और ना करे के चाहिए। ऐसे खेसारी के साथ लोग संदीप तिवारी के भी गाली देता और अक्षरा के तो लोग सिंगर ही गायक ही गाली दिले बा। ऐसा ना कहे के चाहिए भैया, ये सब गलत बा। यूट्यूब पर पब्लिसिटी खातिर ऐसा काम ना हो के चाहिए। और सारा ढेर अपडेट न्यूज़ के लिए आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। और वो लोग हमारे चैनल के प्लीज़ सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें।